ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन खे नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा सां हासिल करे रहा आहियूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करियां थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सभई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 64 अध्याय जे 2 भाग में ॾिठो त श्री सुखदेव जी स्वामी ॿुधाइनि था त हे राजा, भगवान श्री कृष्ण जे पुछण ते नर्ग राजा पंहिंजे पुराणे जन्म जी कथा ॿुधाए थो, जंहिंजे करे हिन खे भागुअ जो जनम वठणो पियो। तंहिं बाद श्री कृष्ण भगवान पंहिंजे साथियुनि खे ब्रह्मण जी महिमा वर्णन करे ॿुधाए थो ऐं चवे थो त कॾहिं बि भुलिजी ब्रह्मण खे निराश मता कयो ऐं न को कॾहिं उन्हनि खे दान कयल शइ मोटाए वठिजो। सभई चओ जय श्री कृष्णा। प्यारा भक्तों, अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 64 अध्याय जो 3 भाग शुरू करे रहा आहियूं। श्री सुखदेव जी स्वामी चवनि था, हे राजा परीक्षित, श्री श्याम सुंदर पंहिंजे साथियुनि खे ॿुधाइनि था त बर्ग रखेश्वर हिकु भेरो बेगुनाह निंड में मुंहिंजी छातीअ ते लत हई हुई, पर मूं ईअं सम्झी उन जो पैर मुनण लॻो हुअसि त जीअं उनखे मुंहिंजी छातीअ जो एज़ाउ न पहुतो हुजे। तव्हांखे बि ईअं ई सम्झी ब्रह्मणनि जो आदर करणु वाजिबु आहे ऐं ब्रह्मणनि जे ख़ुशि थियण सां लोक ऐं परलोक ॿई सुधरनि था। ब्रह्मणनि सां कूड़ ॻाल्हाइण ऐं उन खां व्याज वठणु न घुरिजे। जेके माण्हू ब्रह्मणनि खे मुंहुं जहिड़ो न ॼाणी कुझु तफ़ावत रखनि था, तिन खे ज़रूरु नर्क भोगणो पवंदो आहे। ब्रह्मण खे मञींदड़ मुंहिंजे चरणनि जी भक्ति हासिल करे परम पद खे पहुचनि था। तंहिं करे तव्हीं मुंहिंजे चवण मूजिबि कजो। श्याम सुंदर राजा उग्रसेन खे इहो सभु हाल ॿुधायो त उन ब्रह्मणनि खे उत्तम ॼाणी दंडवत कई। एतिरी कथा ॿुधी राजा परीक्षित पुछियो, हे मुनिनाथ, राजा नर्ग जहिड़े धर्मात्मा बेखबरीअ में थोरे पाप करण सां छो एतिरी वॾी सज़ा पाती? श्री सुखदेव जी चवनि था, हे राजा, राजा नर्ग खे पंहिंजे धर्म कर्म करण जो अभिमान रहंदो हो, तंहिं करे उन जो इहो हाल थियो। छो त भगवान खे आपो हेठि ऐं अभिमान कोन वणंदो आहे। आपो हेठि हमेशा केराईंदा आहिनि। सभई चओ जय श्री कृष्णा। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जो 64 अध्याय संपूर्ण थियो। अध्याय 65 वृंदावन में बलराम जो वञणु। श्री सुखदेव जी चयो, हे राजा परीक्षित, हिकिड़े ॾींहुं श्याम ऐं बलराम ॿई ॿाहिरि राज मंदिर में वेठा हुआ त उन वक़्तु बलराम जी वृंदावन ऐं गोकुल जो सुख निंड में यशोदा जे प्रेम जो वर्णन करे
श्री कृष्ण खे चयो, बिंद्राबन खां अचण वक़्तु असां ॿिन्ही ॿाहिरनि यशोदा ऐं गोपियुनि सां इहो अक़रार कयो हो त वरी जल्द अची तव्हां सां मिलंदासीं। सो उते वञण जो इत्तेफ़ाक़ न थियो आहे। असीं द्वारिका में रहूं था, पर सभई ब्रिजवासी असांजे विछोरे में चिंता कंदा हूंदा। तंहिं करे तव्हां आज्ञा ॾियो त मां उते वञी उन्हनि सभिनी खे धीरज ॾेई अचां। श्री कृष्ण चयो, तमामु चङो। प्यारा भक्तों, इहा ॻाल्हि ॿुधी बलराम जी श्री कृष्ण पंहिंजी माता पिता खां मोकिलाए हल ऐं मौसल पंहिंजा हथियार खणी रथ ते चढ़ी बिंद्राबन ॾांहुं रवानो थियो। जंहिं देश ऐं शहर में बलदेव जी पहुतो थे, उते जा राजाऊं पेशवा अची खेसि पंहिंजे पंहिंजे घर वठी विया थे। 36 प्रकारनि जा भोजन खाराए घणनि क़िस्मनि जूं सुखड़ियूं ॾिनियूं थे। अहिड़ी तरह रेवती रमन सभिनी राजाउनि सां मुलाक़ात कंदो ऐं उन्हनि खे सुख ॾींदो उज्जैन में सांडीपनी पंहिंजे गुरुअ जे आस्थान ते पहुतो। गुरु नारायण ऐं उन जी स्त्रीअ खे साष्टांग दंडवत करे उन्हनि खां आशीर्वाद वरितो। उते 10 ॾींहंनि जे रहण खां पोइ बिंद्राबन में आयो। छा ॾिसे जो जिन गायनि खे गोपाल जी चारींदो हो, से सभई गायूं श्याम सुंदर जे दर्शन जे लाइ बन में पयूं घुमनि। सिवाय रंबण जे गाह खाइण जी बि कुझु ख्वाहिश नथियूं रखनि। सभई ग्वाल उन्हनि जे पुठियां श्री कृष्ण जो जस ॻाईंदा प्रेम रंग में रता हलिया पिया वञनि। घर घर में ब्रिजवासी मोहन प्यारे जे बाल चरित्रनि जी कथा पाण में पए चई ऐं ॿुधी पंहिंजी उमिरि जा ॾींहं पए गुज़ारिया। जॾहिं बलराम जी इहो हाल ॾिसी पंहिंजी अखियुनि में पाणी आणे पंहिंजो रथ बीहारियो, तॾहिं नंद यशोदा ॿियूं गोपियूं ऐं ग्वाल उन जे अचण जो हाल ॿुधी ॾाढे प्रेम सां मिलण वास्ते वटसि आया ऐं बलराम खे ॾिसी ॾाढो बलहार वञण लॻा। नंद ऐं यशोदा खे बलदेव जी ॾिठो त प्रेम जे वस थी उन्हनि जे चरणनि ते किरी पियो। प्यारा भक्तों, उन्हनि बलदेव जीअ खे छिके करे छातीअ सां लाथो ऐं मों चुमी प्यार ऐं दुलार कयो। बलराम जी ग्वाल बालनि सां गले मिली उन्हनि खां कुशल पुछिया। ब्रिजवासियनि श्याम ऐं बलराम जा बाल चरित्र यादि करे पंहिंजनि अखियुनि में पाणी आंदो। नंद ऐं यशोदा बलराम जीअ खे घर वठी वञी चयो त हे पुट, असांखे तव्हांजे विछोरे में हिकिड़ो पहर बि हिकिड़े वरीअ समान गुज़रे थो। तूं पंहिंजो हाल ॿुधा त हेतिरा ॾींहं कीअं रहे। तूं धन्य आहीं जो हेतिरनि ॾींहंनि खां पोइ हिते अची असांजी ख़बर लधई ऐं पंहिंजो चंद्रमुख ॾेखारे असांजी आत्मा खे सुख ॾिनई। ॿुधा त मुरली मनोहर, मोहन प्यारो, राजा उग्रसेन, वासुदेव ऐं ॿिया यदुवंशी असांजी कॾहिं यादगिरी कंदा आहिनि या न? सभई चओ जय श्री कृष्णा। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 65 अध्याय जो पहिरियों भाग संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चओ जय सिया राम। राधे राधे।